जो दादापु तेलंगाना राष्ट्रमेमा 30 लाख मनक्या गोरमाटी जनाबा। आपण 30 लाख, जो आंग कांग्रेसेन नम्मे, पछ बीआरएसेन नम्मे, पछ वेताने फेर अब कांग्रेसेन नम्मे। ये टीआरएस पार्टीन, कविता बाईन नमणु कतो गोरमाटी, असल काई करन नमणु सर? रवि, आपण వాయిస్ బంజారా టీవీనే, అదేవిధంగా మీ యాజమాన్యమేనే, అలాగే వాయిస్ బంజారా టీవీ ప్రేక్షకులేन सेने हात जोड़न विनती करू छु। सो म तो, म भी बीआरएस पार्टीया 15 वर्ष काम करन छु। बीआरएस पार्टीती आंग सीपीआई, सीपीएमया 20 సంవత్సరాలు काम करन छु। अब 1-1.5 वर्षेती జాగృతి, अब కొత్తగా టీఆర్ఎస్ పార్టీ। సుమారుగా 36 సంవత్సరాలు మా రాజకీయ జీవితం గడుచుకోవచ్చు। గడుచుకోవచ్చు, हाँ। तम జాగృతి ద్వారా ఏ సంవత్సరంన్నర కాలమే కవితాబాయి నాయకత్వమే हम कीदे जको పోరాటాలు ग्वारेर समाजमे आसो। స్వయంగా तम సాక్షి छो। आपण వాయిస్ బంజారా టీవీ సాక్షి छे। कोई పార్టీ నాయకులు आजे ताणु, बीआरएस रेदे, बीजेपी रेदे, कांग्रेस रेदे, और टीडीपी भी रेदे। टीडीपी। ग्वार समाजमेर गुरुलेने, भक्तुने, भक्तुल। आध्यात्मिक गुरुलेने, हाँ, उंदेर घरेमा बलान, टांगे धोकन, ఆచార సాంప్రదాయ ప్రకారం उंदेन తగిన విధంగా గౌరవం देन, म జాగృతి తరపున తెలంగాణ రాష్ట్రమ్యా సర్వ సమాజం వాసు పోరాటం कररी छु। पण ग्वार समाज पर अत्यंत नम्मकम छे मन। विश्वासम छे। वो कोई वात दतो, वातेती हटेवाळ कोनी। కాబట్టి म तमार सर्व సంస్కృతి సాంప్రదాయాలను म రక్షించు छु। तमार ప్రతి సబ్జెక్టేమ म ఇన్వాల్వ్ छु। అన్ని విధాల సహకారాలు करू छु कन స్వయంగా घर बलान, टांगे धोकन, पूजा करन, आपण समाजेन గౌరవించి జాగృతి ఆధ్వర్యమే కవితాబాయి। రెండోది, మొత్తం తెలంగాణ సమాజమే छे जको పూజారులేనే। आपण हाथीराम मठम जो छे तिरुपति तिरुमला देवस्थान, वो ओत्ते आपण మఠమేమా एक పూజారి కూడా ग्वार छेनी। हाँ। हाथीराम मठ మొత్తానికి सेन मालम के आपण ग्वार समाजेर छे। हाँ। अन उपरेर मठम तो जाता हेटेर मठम खुलायेर प्रयत्न कीदे जको सब्जेक्ट, हाँ, కూడా। बाई अत हैदराबाद न रतोई, अमेरिकामा रतोई। म अनि हमार पण छे जको मोहन, हम खाली फोनया समाचार हम देने तो चंद्रबाबु नायडू मुख्यमंत्रीती वाते करन, आजे ताणु वो मठमेन न छिपजु करमेली छे। हाँ। రెండోది, अबे ताणु कोई आदमी, ये केसीआर రాష్ట్ర సాధన పోరాటమే घर, तांडा तांडा फरोजना, गाम गाम फरोजना, ऊ आपण टाण्या रेन खामेला जको आपण चरित्रमा देख मेले। हाँ। पण आज प्रेजेंट ये सिचुएशन है। तांड्या जान, तांडेर ग्वार बंजारा समाजेमा सेन ब्यासन, सेती भळन ब्यासन, धान खान, सळोई खान बार आई जको चरित्र एक कविता बाईन छे। दूसर कोई अबे ताण तो म तो दीटो कोनी, मार एक्सपीरियंस है। कोई కూడా अतरा ढई आयदे कोनी। మూడోది, జాగృతి పోరాటం करे जको సంస్థ आजेत कोनी, 2006 ती करे छे। हाँ। रिसेंटली आज जागृति संस्था थाम दिने छे, पण ओर आंग म जागृतिया टीआरएस पार्टीती, बीआरएस पार्टीती जागृति साम आये जना। అసలు బీసీ సమాజమేర్ మూవ్‌మెంట్ అద్భుతంగా పాడమేలి బాయి। हाँ। 72 బీసీ కుల సంఘాలు బాయిలా चालरी। उंदेमा एक योधान येदुल नायकुल रे। ओर आंग जागृति तरपुना ओल्ड कार्यकर्तलु जो बायलार छे, हाँ। सीनियर कार्यकर्तलु, अनुभव ఉన్న कार्यकर्तलु जागृति तरपुना। అసలు రాజకీయంగా देखो तो म పార్టీగా అప్పటికి బీఆర్ఎస్ रेदे, వామపక్షాల పార్టీ रेदे। म ట్రేడ్ యూనియన్ కార్మిక నాయకుడు, म కార్మిక సంఘాలను चलायेर అనుభవం మాత్రమే। पण वो జాగృతిమా తర్వాత पच्चाय जे బీసీ సంఘాలే। బీసీ సంఘాలు। అద్భుతమైన అవగాహన छे जको कैंडिडेट्स। कैंडिडेट्स, हाँ। पण केवలం मन మాత్రమే working president post दिनी। वो సందర్భంగా ఇక్కడ तो బీసీ మూవ్‌మెంట్ चालरी। हाँ। म పార్టీ అంతి बायलारे, ఒక ట్రేడ్ యూనియన్ నాయకుడుగా, కార్యకర్తగా आयो। ओर పక్క పన్న అనేక సంవత్సరాల అనుభవం छे जको सीनियर जागृति कार्यकर्तलु छे। इवन ओर जागृति कमिटीस तू देखो तो not only Telangana, all over ప్రపంచమే 60 దేశాలే या जागृति कमिटील छ प्रेजेंट बायरू। అయినా केवलम मन मात्रम वर्किंग प्रेसिडेंट दिनिगन कतो, ओन ये जाते पर विश्वासम, ये जाते पर नम्मकम, ये वतो సరి అయినటువంటి పోరాటం करच, సరి అయిన విధంగా जो సామాజిక న్యాయం जरगनो कतो इंदेर नायकत्वम द्वारा करनो, आपण केनिको घाला तो उंदने सामाजिक न्यायमेर अर्थम कूडा कळेनी। काबट्टी अंत पोस्ट प्रायोरिटी then मन वर्किंग प्रेसिडेंट दिने जको घनता आपण कविता बाईर छे। आज पर्यंत पार्टी सामती तर बाई जाते वास्तो पाटु सामाजिक न्याय वास्तो कतरा पोराटम कीदीको तम कूडा सहजंगा देखमलेचो। आज आपण बीआरएस पार्टीगा 1 मंथ वेगी छ आपण स्टार्ट कीदे जने। बीआरएस पार्टी अंगुडा position, sorry, TRS party, Telangana रक्षण सेना पार्टी घालेज। वो पार्टी अंगुडा पोजिशन पोस्ट लजी केनी दिनी कोंती, एकज प्रेसिडेंटगा बाई मात्रम छे। आज मीना 1.5 मीनामा पोस्ट करचे। అయినా కూడా आज बाई తర్వాత రెండో స్థానం ये टीआरएस तेलंगाना रक्षण सेना पार्टी प्रेजेंट मनज दे मिलचे। काबट्टी ये तेलंगाणामा छ जको ग्वार समाजमेने पूर्ति स्थायी आदुकुने वाळ, रक्षिंचे वाळ, उंदेर तरपुन पोराटम करे वाळ, उंदेर आचार व्यवहार, संस्कृति, सांप्रदायालु से रक्षिंचडकतो तप्पनिसरिगा आपण कवितम्मा बाईर नायकत्वमेने आपण ग्वार समाज से विश्वासम करनो, तोज आपण न्यायम जरगच संपूर्ण विश्वासम मन छे।